जय जोहार संगवारी हो, आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, अभी हमन आहन देवकर, अउ देवकर में आए रहेन लकड़ी ले बर कहिके, मगर लकड़ी के तो काम ह आज फाइनल नहीं होइस हे, कल अउ आए लगही। अउ त हमन ह सोचेन कि बाजार घूम लेथन, त बाजार आ गे हन। अउ दाऊ ह एदे गाड़ी ला साइड में कर दिस, अउ लइका मन भी आए। लकड़ी जोड़ना है कि चड्डा बस में आया। अजीब से लगत है, काबर जान पहचान के बहुत मिली ना, तेकर सेती। अउ अभी हमन ह इहाँ देवकर के बाजार में काबर घुसत हन, काबर कि हमन ला लेना है कटहर। ये सीजन के पहला कटहर सब्जी खाबो, अगर मिल गे त। तो अभी जीजा के पास जाबो, वहीं से लेबो भैया कटहर। एकर मिल सकथे कटहर। तो बने रहो संगवारी हो, अंधेला होवत है, जल्दी जल्दी चलथन। भूरी, चल जाओ तुमन सीधा लेके रखू, मैं ह थोड़ा से इति तेती वीडियो कवर करत हूँ। 4 से 6 महीना बाद आए संगवारी हो बाजार, अउ सब मन के लेके जाए के समय हो गए, हमर मन के आए के समय होवत। अच्छा भीड़ भाड़ के समय आए भाई। अउ जैसे इति ल हमन एंट्री करत हन ना, मछली के ना बदबू आय ल धर लिस। काबर मछली पसरा ह, ए देती बर हावय पसरा। अरे वाह। तो संगवारी हो, ये हरे देवकर बाजार, एक बार वो बताथन। टमाटर का पताल 10 के 2 किलो। संगवारी हो, हाँ भैया, हाँ बिल्कुल बिल्कुल। का है टमाटर वगैरह? 20 के 2.5 किलो। हाँ, बड़े करिश्मा कपूर। अरे बाबा रे, संगवारी हो, बाजार में आप मन ला आनी बानी के नाम सुने ल मिली है, करिश्मा कपूर 20 के 2.5 किलो। ठीक ठीक ठीक। करेला सस्ता है, आधा किलो 30 करेला। ठीक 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 है भैया, बेच। इति चलना है, कटहल सिरा जही। आओ जीजा, राम राम। कटहर काटा था। बढ़िया है, बढ़िया है, बढ़िया है। ठीक। भांची, वीडियो नहीं लाओ तो डहान। ठीक है। संगवारी हो, कटहर बेचबे ना तो, हाँ, आजकल कटिंग करके बेचबे ना तो बिक्री अच्छा खासा होथे। मत, आए? का केस गा? अच्छा भाई, हाँ, खाली खाली लगत। काबर गा? तिहरहा बाजार रीना रिस ना। बोनस झोंकत हे, उइती जावत हे कहात। तो कटहल लेवत हन। खाली खाली लगत वाजिम में संगवारी हो बाजार। ठीक। हाँ भैया, जय राम। चलत बने? नहीं है ना? खाली पीली काबर? ठीक ठीक ठीक। पूरा खाली है सही में। काबर हमर आसपास में ना यही बस बड़े बाजार है, और बड़े बाजार के नाम तहूँ आथस जी, देवघर बाजार खाली है ना? हाँ, उकरो जग तो खाली है। हमर गांव के देती बर बेचे ल आथे। हाँ भैया, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। खाली पीली लगत यार। लाल मंगना पलट के देखना। लाल मखना पलट के देखना, कोहड़ा। लाल मखना पलट के देखना, कोहड़ा। एक नंबर। ठीक है भैया, आओ। आओ भैया। संगवारी हो, टमाटर ए मेर बिकत हे 10 के 3। हमर गांव वाला है, 10 के 3 किलो। लाल हो गए ना थोड़ा से। ठीक। तो इति ल देखो गा, ये गुरुजी है हमर गांव के, हमरे गांव के आदमी भाई, चाचा है, जेना गुरुजी हवय, अउ ये सब्जी वगैरह ले ला है, हर संडे को आथे। ठीक। संगवारी हो, एदला खोजत रहेंव मैं, इति हे नंगारा, अउ नंगारा के थोड़ा से रेट वगैरह जानथन। का रेट के भैया ये गा? का रेट के? का रेट के हे? 3000 जोड़ी? ओ हो हो। कौन गांव के हो गा तुमन? अकलवारा। ठीक, ठीक। चल बजा, बजात, बजात। पूरा जोड़ी का हाथ संगवारी हो। आ जाही बेटा बजाय ल तोला। ठीक है, ठीक है, बढ़िया है। अइसे लगत हे कका ए मन के होली ए दरी तगड़ा रही, काबर के बाजा उजा लेगत मस्त। का रेट हे माता राम एमन? ये 200। अरे वाह, वो 3000 हे अउ ये 200 कहत हे। ठीक है, मतलब ये 200 में। अउ हमर घर संगवारी हो तीन झन लइका हे, अगर एक झन बर लेगबे ना, तीनों कोई रोही। बजाबे का? हैं? सही में? ये कतका वाला है? 300 में ले। कते वाला लाऊं बता? कते वाला लाऊं? इही ला? चल ठीक है, एखर बर चंदन बर एक ठो बाजा लेथन। पहली एखर मम्मी मन ला सकलावन दे, इही मेर धर के जाही। ए चंदन, सच में बजा लेगा ना तू? बजा डरबे नहीं सच में? संगवारी हो, एदे वाला 300 रुपया जोड़ी कहत हे, अउ अभीचे एक झन लेगिस हे, तो 200 रुपया जोड़ी लगवा के लूहूँ, भूरी आगे। हाँ भैया, तो संगवारी हो, फाइनली एक ठो लेवत हन छोटे वाला ला, 150 वाला ला। भूरी के कहना ये कि बड़े वाला मत ले, झगड़ा होके पटक दिही सिद्धू दोनों। 50 देबे भैया। हाँ, हाँ। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। चलो, हो गए नहीं? चल। नाश्ता पानी के तको व्यवस्था है संगवारी हो बाजार में। चल, चल, चल। हाव, आवत ना। मछरी पचरा डहन जाए के मौका नहीं मिलिस। कैसे गा, खाली पीली हे देवकर तुंहर आज? तिहरा गए। हाँ। नंगारा वही देखे बर। अच्छा, वो भाई बर गा। हाँ। चला बेटी, घर में हो मन। फूफा, पाँव परत हों का? संगवारी हो, ये हमर फूफा हरे बुधवारा वाला। हव, हव, हव। रुक ना, भाजी बेचन दे तहन देखी। तो फूफा ह आदे मुरई लाहे, भाजी दुनिया भर के आइटम हे, भाजी ज्यादा बेचथे। अउ का का निकलत गा? नवलगोल। ठीक, ठीक, ठीक। अभी संगवारी हो, 7 बज के 10 मिनट हो हे, बाजार ले भी आ गए न, वो खाना बनाए के स्टार्ट हो गए हे ना बेटा? हाँ। अउ तैं काबर खाथस टमाटर ला? अउ ये ह चंदन बाजा बजाही त तैं साड़ी पहिन के नाचबे? कोन नाचही त? सिद्धू ह। तो मोला भिड़ाए संगवारी हो, आज काय मैं सुबह से भात नहीं खाए हूँ, सिर्फ रोटी खाए हूँ दो टाइम। रोटी च रोटी, रोटी ज़्यादा पसंद है, तो भात ला बघारहूँ कहाथे, तो भात बघारे बर मैं मटर छीलत हूँ, हाथ मटर रखा है अउ पूरा सुखा गे। नहीं, मटर रखा है अउ काली के बचे वाला पूरा मटर है। तो दूसरी, अउ कटहर सब्जी बने के तैयारी हो गए है। नहीं, भात मरहा डरेस का गा? हाँ, पैना भरा है। पैना भरा है। अउ नहीं है बेटा अदरक? नहीं, ना, ना, चुका। मगर सुन ना, बाजार कैसे नहीं भराए रहिस हे? का कहना है तोर? नहीं भराए रहिस हे। का पता? सब लोग तिहार बार में ज्यादा इंटरेस्ट नहीं है, जैसे लगथे। तिहार बार में सब बिजी गा एती तेती, मेन बात देख एकर गेटअप ला। जा, जा बेटा, बजावत ते मेर जा। इसने नाचबे। चलथन एक कन कतका अपन बजावत तेला सुनबो। एक नंबर। सुन, एक बार सिद्धू ल दे तो, सिद्धू कैसे बजाथे? ले बेटा, बजा के देखा। हद तो पगला। दे, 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 सिद्धू ल बजा के देखाही। लिमेश ला दे दे कन वहाँ, वो मत। हाँ, ओला मत मारबे बेटा, बीच बीच ला बजाबे, हाँ। हाँ, चल अब चंदन बजाही, आराम से बजा दे। बस, बस, बस। सुन, इहीच मेर बजाना, इती तेती मत लेगबे, नीचे गुंड़ी बना के रखे लगही, फूट जाही। समझ गेस ना? अब झगड़ा नहीं होना है, पारी पारी बजाना। एकदम बड़े लेते त अब चक्कर चाहिए। तो तोर मम्मी मना कर दिस ना, बड़े वाला मत ले कहिके। अउ इती बर संगवारी हो, के दिन होगे माँ तबीयत खराब? आए, देखा हाथ ला, हाथ ला देखा ना। ए चंदन, मत बजा। संगवारी हो, ये माँ के जेवनी हाथ हे, वो पिराथे। ये ह, मतलब, दोनों हाथ ह एखर इतना, ये कलाई है ना, ये कलाई से लेकर इती बर पूरा एकदम दर्द रहिथे ना वो, कामे उंगली मन में, हैं? एक लोटा पानी ल वजन में नहीं उठा सके कोनो भी हाथ में। अउ एक हफ्ता ले ज़्यादा हो गए, डॉक्टर वगैरह चलत भाई, डॉक्टरी इलाज चलत हे, दू तीन झन डॉक्टर ला देखा डरे हन, ओखर बाद मैं ह मेडिकल से भी दवाई वगैरह ला डरे हूँ। अउ नहीं माढ़ी त सीधा दुरुग जाना है, नहीं वो दुरुग जाए के तैयारी है। सोचत हूँ आप मन कमेंट करके बताहू अच्छा सन डॉक्टर, मगर ये ह एक हफ्ता हो गए परेशान है, अउ बहुत ज़्यादा परेशान है भाई। मोहरा फिल्म चलत हे अक्षय कुमार अउ सुनील शेट्टी के। हल्ला मत करू, झगड़ा मत हो, बता दे हूँ। तो मैं का कहत हूँ, डॉक्टर के बारे में आप मन ह बताहू, अउ हो सकथे ना, माता जी के बहुत सारा प्रॉब्लम। सीधा हो भूरी, ऐसे मुड़ी ल ढाँक। मैं का कहत रहे हूँ, माँ के बारे में बतात रहे हूँ गा। तो बहुत सारे प्रॉब्लम है। का प्रॉब्लम है? एक तो पहले घुटना वाला है, तो घुटना वाला तो थोड़ा बहुत ठीक होए है, तभी हाथ वाला परेशानी है। तो घुटना भी अभी बरोबर ठीक नहीं हो नहीं होए है, ये बात तो सही है। एकदम से ठीक हो गई कि नहीं कि सकन, काबर अभी भी थोड़ा मेन बात घर में हमर माँ अउ बाबू है, जेन ह बारी कमाए वाला में। आप मन जानत हो, भूरी मितानिन दीदी है, तो ओह इती बर बारी बखरी में समय ज़्यादा नहीं दे सके। मैं सब्जी वगैरह बेचथौं, त महूँ ह ज़्यादा समय नहीं दे सकौं। माँ बाबू हे, त माँ ह जेन भी मोर बेचे बर या मंडी लेगे बर माँ बाबू दोनों मिलके करथे। तो हफ्ता भर ले ऊपर होगे, ज़्यादा परेशानी हे। तो आगे दुरुग के बारे में सोचत हूँ भाई, आप मन कमेंट वगैरह करके बताओ का इलाज कराना चाहिए, कैसे हे, थोड़ा से स्वास्थ्य गड़बड़ है। अउ इसी के साथ संगवारी हो, आज के वीडियो ल इही मेर समाप्त करत हन, काबर कि काम है महू ला बहुत सारा, बहुत सारा काम। मोर मदद कर। हाँ, मैं जानत हूँ, मोर बिना कहीं पत्ता नहीं डोले। तो मिलबो आप मन ला नया ब्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।